मोर गुरुदेव ला ओ डहन काबर सुतन देथो? मोला बिकट नींद लागत हे, मोर सुते के व्यवस्था ल कर दो बेटी हो। व्यवस्था हो गे गुरुदेव, बिस्तर ह लग गे हे। चलो, चलो। अउ धोती? ले गुरुदेव, चलो। ये कड़कड़ावत जाड़ म खुल्ला अंगना म सुताहू ओ। आय, मोर तो हाड़ा गोड़ा सबो अकड़ जही गऊ। अब अकड़े जकड़े गुरुदेव, आप मन ला इही मेर अंगना म सुते ल पड़ही। अब बंटवारा होगे त का कर सकत हन, इही मेर सुतव। अउ आप तो हिमालय पर्वत में 400 साल ले तपस्या करे हो गुरुदेव, आप ला काय होही? सुत जाव महाराज जी। सुत जाव गुरुदेव। लेव आराम करो गुरुदेव, आराम करो। देख रे पंचक, तोर गुरुदेव गोड़ ला संभाल के रख, बतात हँव मैं, हाँ, नी टोरे तू धर के। अउ देख रे, तोर गुरुदेव गोड़ ला कहूँ ते संभाल के नी रखबे ना, महूँ तोड़ दूँ ओकर गोड़ ला, समझ गेस ना? देख, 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 अभी समझाओ ना, टोरे। अरे महूँ तोड़ दूँ, अभी महूँ समझाओ ना, पकड़ संभाल के तोर गुरुदेव गोड़ ला। देख रे नकटी, तोर गुरुदेव गोड़ ला संभाल के रख, नी टोरे तू धर के, हाँ। तहूँ तोर गुरुदेव गोड़ ला संभाल के रख, समझेस ना? देख, फेर आगे बतात हँव मैं, टोरे तू धर के, हाँ, हाँ। तोला नी दिखत, जा तोर गुरुदेव गोड़ ला धर, संभाल के रख। देख, अइसन नी मानत हे रे। हाँ, तहूँ अइसे नी मानस रे। हाँ, तहूँ बस, महूँ तोड़ दूँ, तोर गुरुदेव गोड़ ला महूँ तोड़ दूँ। दे मोर गुरुदेव गोड़ ला। दे मोर गुरुदेव गोड़ ला। तोर गुरुदेव गोड़ ला हटा। बेटी, मोला सुतन दो वो। तुमन जाओ, आराम करो, बहुत सेवा साटका होगे। जाओ, जाओ, तुमन महूँ ल सुतन दो गऊ। देखो गुरुदेव, जाए बर तो जात हूँ, फेर मोर डहन के गुरुदेव गोड़ हा वो बेसरम डहन झन जान पाए। नहीं जाए। आराम करो गुरुदेव। फेर हाँ गुरुदेव, याद रखू, मोर डहर के गुरुदेव के गोड़ हा ओ नकटी डहर झन जा पाए, समझ गेव ना गुरुदेव? अभी मोला सुतन दो, तुमन जाओ दाई। लेव, हाँ, लेव, आराम करो गुरुदेव। आराम करो। मैं जात मैं जात। बने सेवा होइस गुरुदेव। हाड़ा गोड़ा टूट गे रे भाई, काला बतावा, बस नहीं रहा रे भाई। खुल्ला अंगना म सुता दे रे, कड़कड़ा के जाड़ मा। बिकट के धुने गऊ। देखा सुते रहे। हम तो भीतरी में रजाई ओढ़ के सुते रहे निया। सही मजा मारत हस भाई। चल भाई, जल्दी बाहिर बट्टा निपटा के आ जाथन। इखर मन के काही भरोसा नहीं है। फेर बिहनिया बीच में बैठा रही। चल कोथा फूल गे रे। चल भाई। अरे कुछ नहीं, कुछ नहीं। क्योंकि नहीं, माफ कर दो, माफ कर दो, मैं कुछ नहीं करे, कुछ नहीं करे मैं। कविता, माफ कर दो। मैं कहीं नहीं जा रहा। कुछ नहीं देखा। कहीं नहीं जा रहा साहब। काय कहीं नहीं जाना रे? काय कर डरे हो जेमा? वो हताशा रे। ललन अउ पूरन के मर्डर हो गे। ओकरे डर में हमन भूतहा सपना देख डरे। वाह रे भूतहा सपना वाले, 8 दिन ले घर ले बाहर रहे हो, का पैसा कमा के लाए हो रे? यहाँ दे, पैसा बिकट कमा रहितेन गा। फेर कामे नहीं मिलिस त काय करतेन गा? काय करतेन गा? आगे हो ठिकाना। बइठे बइठे खाए ला मिलत हे, त मसमोटी डाले हे। हमला गार मारथस गा। मारहूं नहीं तोर पूजा करहूं रे। अरे बुद्धू, हाँ। मैं जजमान इहाँ ले आवत हंव। तैं रामगढ़ के हनुमान जी ला भोग लगा के रखबे, नहीं तो ठीक नहीं होही, समझे? हे हनुमान जी, रोज बाबू तोला भोग लगात रहिस गा, आज मोला कहि दे हे, ले गा भोग लगा ले, ले ना खा ले ना गा, खा ले ना हनुमान जी, अपन हाथ ले खवाओं का? त खात हस कि नहीं तेला बता। सोझ म खात हस त खा, नहीं त तोर गोड़ ला धर के तीर देहूं, बतात हंव भगवान। बिकट मनौती मनवाथस हनुमान जी गऊ, हैं? सोझ बाय नी खा सकस गा, अब तक जोजियाय ल परथे तोला। अभी बाबू आही तान हमला खिसियाही कहिके, अभी तक भोग नहीं लगायस रे कहिके। खा ले ना गा प्लीज। कइसे करत हो हनुमान जी? तबीयत तो ठीक हे? ऊँघात रहे हो का? तबीयत घलो ठीक हे प्रभु, अउ ऊँघात घलो नइ हंव। त कइसे झपा गे रहे हनुमान जी प्रभु ऊपर? देखव न भइया, पृथ्वी लोक ले कोन हे तेन ह मोर गोड़ ल धर के खींचत हे भई। ले ना, खा ले ना गा प्लीज। जाओ हनुमान जी, आपके भक्त आप ला भोग लगाए बर बुलात हे। कइसे गोठियाथव प्रभु, अपन भगवान के सेवा ल छोड़ के मैं उहाँ खाए बर जाहूँ? अभी भगवान के सेवा ले बढ़ के तुँहर भक्त के मेवा बड़े हे हनुमान जी। खा ले ना प्लीज। याद हे, तें कोन अस जी? गोड़ ल धर के खींच देस, अब पूछथस कोन अस कहिके? अरे हनुमान दाव, बजरंग बली। बजरंग बली? हाँ। हनुमान जी कहूँ लागिस तो नहीं गा? कहूँ लागिस तो नहीं। माड़ी कोहनी ह छोला गे हे, तीर के भसंग गिरा देस, अब पूछथस कहीं लगिस के नहीं कहिके? अब का हे हनुमान जी, पहिली बेर देखेंव ना, तेखर सेती चिन्ह नी पाएंव। हाँ, लान दे जल्दी, का भोग लगाए बर हे तेला, प्रभु के सेवा म जाए बर हे। ए दे, भोग लगाव। हाँ। तोर का नाम हे बाबू? मोर नाम बुद्धू हे। बुद्धू, ये साग ह बड़ा अच्छा हे जी। का साग हे? ए जिमी कांदा हे। अरे वाह, एक से बढ़कर एक हे भाई। ए दे हरियर हरियर हे काय बाबू? ए ह चेंच भाजी अउ अदौरी बरी। अदौरी बरी? हाँ। अच्छा। चेंच भाजी घलो मिठाथे जी। हाँ। हाँ। अरे वाह, ये तो एकदम बढ़िया हे। बहुत बढ़िया भोजन हे बुद्धू। देख, सब ला सफाचट कर दे। हम तोला भोग लगाए बर कहे रहेन, त सबो ल काबर खा देस? अब हम बाबू ल का खवाबो, अब हम नहीं जानन। अब हमला खिसियाही त। ठीक हे, के तो हम खाएंगे। त एक बार भगवान होके भोग लगाथे कइसे, तेनो ल नहीं जानस। हम तो तोला भोग लगाए बर कहे रहेन, थोरकन चिखतेस नहीं, सबो ल खा देस। अब हम कहाँ ल रांधबो बता? हमर खाना ल दे, हम काहीं नहीं जानन, हमला दे, हम काहीं नहीं जानन। हाँ। अरे अच्छा फंसा देव प्रभु मोला। हम कोनो प्रभु उभू नहीं जानन, हम तोला खवाएन त हमला वापिस दे। हमर अभी बाबू आही त हम ओला का खवाबो? फेर से हमला रांधे ल परही। हम कहाँ लानबो बता? बड़ा भगवान बनथस, तोला भोग लगाए ल नहीं आवय का? हैं? हमला लान के दे, हम काहीं नहीं जानन। हाँ। अच्छा तमाशा म फंसा देव प्रभु मोला। ए ले तोर खाना, ए ले। हैं? हैं? ते जादू जानथस का जी? ते जादू जानथस का जी? तोर काम होगे ना, अब हम जात हन जी। कहाँ जाबे? हमर एक ठन अउ काम बाचे हे, तेन ला कोन करही? अरे तोर अउ का काम बाचे हे यार? ले जल्दी बता। बाबूजी ला बोल के वो ठगिया संग बिहाव करा देते हनुमान जी। हाय, ये काखर ले बात करत हे रे? करा देना हनुमान जी। टूरा हा निचटे बुद्धू हे रे, पथरा के देवता ल विनती करत हे। अरे तहूँ बड़ा उटपुटांग बात करथस यार। अरे मैं बाल ब्रह्मचारी हूँ भाई, मैं वो ठगिया संग तोर बिहाव कइसे करा दूँ भाई? थोड़ा देर पहिली त मोला कहे रहे तैं मोर दोस्त हस कहिके, इही दोस्ती का बता मोला। अच्छा ले बता, का करना हे? बाबू ला बोल के ठगिया संग मोर बिहाव करा देना, आय? अइसे? हाँ। ये ले। Thank you, thank you Hanuman ji. बुद्धू, बाबू। ए बुद्धू। बाबू आवत हे, भाग, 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 ते जा, ते जा। तहूँ बला लेथस त भगाथस जी। बुद्धू। हाँ बाबूजी। हाँ बाबू। भगवान ला भोग लगा दे। लगा डरेंव बाबू। तोला रांधे गढ़े में बड़ तकलीफ होथे रे। मैं सोचत हंव ठगिया संग तोर बिहाव करा दंव। हाँ? गऊ? हाँ। बाबू ले तैं खा, मैं ठगिया ले मिल के आवत हंव। ये आप बर ए। मोर पापा भी रोज गुलाब लाथे, फेर पूजा बर। तोर पापा के तो कुछ कहेस का? नहीं, मैं कहेंव कि मैं राजा शर्मा, अउ आप? मैं शांति। यथा नाम तथा गुण। का हे, जब मैं आप ला पहिली बार देखेंव ना, तभे आपके शांति देख के मोला समझ में आ गे रहिस हे। का समझ आइस? यही कि आपके अउ मोर जनम जन्मांतर के रिश्ता हे। वइसे आप हव बहुत खूबसूरत। हाँ, मोर मम्मी भी कहिथे कि मैं बहुत खूबसूरत हूँ कहिके। तेरी माँ की। का कहेस? काहीं नहीं, मैं कहेंव, ते हम दुनों के बीच में अपन मम्मी पापा ला बीच में काबर खुसेर देथस? मैं कहाँ खुसेरे हूँ? कोन माटी में गढ़े हस विधाता? मोर तो कुछ समझे में नहीं आथे। का समझ में नहीं आथे? हाँ, ओ दिन वो लफुट टूरा मन तोला जब छेड़त रहिन हे, त तैं न हूँके, न भूके, न डरे, न चमके, चुपचाप सटर सटर रेंग देस। डरे रहेंव ना, जोर से। बचाओ, बचाओ। वाह, कइसे डरे रहे? मैं तो देखत रहेंव तोला, मोला दूरदृष्टि दोष हो गे रहिस का? मन में डरे रहेंव ना। मन में? वो दिन वो बदमाश ह तोर पर्स ला लेके भागे रहिस, त तैं न डरे न चिल्लाए, बोक बाय खड़े रहे उही मेरन। चिल्लाए रहेंव ना, जोर से चिल्लाए रहेंव। चीखे रहे, डरे रहे, त मही भैरा हो गे रहेंव का? वो चोर, चोर, मोर पर्स लेके भागत हे, पकड़ो, पकड़ो, कोनो ला पकड़ो, चोर! जोर से चिल्लाए रहेंव, मोर पर्स लेके भागत हे कहिके। कोन डहर ले चिल्ला रहे? मुँहे ल चिल्ला रहे धन गँवऊ ल चिल्लाथस? मन में चिल्लाए रहेंव ना। अउ वो दिन वो हत्यारा मन तोला चाकू ले मारत रहिन हे, तो बहुत दिन कहिथे चिल्लावत रहेंव कहिके। रो रहेंव ना, खूब जोर से रो रहेंव, बचाओ, बचाओ कहिके। महीं अंधरा हो गेंव साले ला। आँखीच ले रो रहे ना? हाँ। त कइसे रो रहे, बता ना। बचाओ, बचाओ, ये मोला मारत हे। बचाओ, कोई तो बचाओ। ए मैं का करों? बचाओ। उहू दिन मने मन म रो रहेंव अउ चिल्ला रहेंव कहि दे वो। सबो काम ला मने मन म करथस वो। हव। रियल म काहीं नइ करस। नहीं। अउ तोर बिहाव हो जाही त कइसे करबे? काला? तोर हिस्ट्री ल जान डरेंव साइलेंट माता। अब अपन परिवार के बारे म कुछ ल बता दे, कोन कोन हे तोर घर म? मोर परिवार में मोर पापा, मोर मम्मी, मोर छोटे भाई अउ मैं। हाँ। मोर पापा ह ना एक से एक जोक सुनाथे। त का जोक सुना रिहिस? एक जंगल में एक हाथी रिहिस। ओहा रोज अपन गोड़ से मुसवा के बिला ल रौंदत जाय, त कतको मुसवा गोड़ा म चपक के मर जाय। मुसवा मन एक दिन हाथी के सबक सिखाय के प्लान बनाइस। सबे मुसवा पेड़ पे चघ गे। हाथी आही त ओकर ऊपर हमन हमला करबो कहिके इंतजार करत रहन। जब हाथी आइस, त हाथी ऊपर कूदे के काकरो हिम्मत नइ होइस। एक ठन मुसवा डर म कांपत रहय। धोखा से कांपत-कांपत हाथी के पीठ पे गिर गे। त बाकी मुसवा मन चिल्लाइन, "दबा दे, दबा दे, जमीन में दबा दे, छोड़बे जन" कहिके। का जोक रिहिस यार, खुशी के मारे मोर आंखी म आंसू आ गे। Thank you. आय, तुमन कइसे हाँसथो तेला जान रहेंव दाई, तुमन रोथो कइसे तोनो ला बता दो। हमर दादी ह जब खतम होय रिहिसे, हाँ। तब हमन बहुत रोय रहेन। हाँ। दादी! दादी वो! दादी, तैं मोला इकर मन के बीच में छोड़ के काबर चल दे दादी? मोर छाती म मूंग दले बर छोड़ के चल दे दादी, लेके काबर नइ गे दादी? शांत रहो भाई, शांत रहो, सब भगवान की लीला है, क्या कर सकते हैं? दाई, अम्मा, दादा, दाई वो मार दिस। तैं मोर दुख ला का समझबे बे, आय? बड़ा भारी आगे सांत्वना देवाय बर। तोर ऊपर मोर से विपत्ति आही ना, तब तोला समझ में आही साले। भग साले, भग, भग। दिमाग खराब कर दिस। ए स्वीटी, उस दिन वाला तेरे हीरो था ना, वही राजा छत्तीसगढ़िया। सुना है उसका भी एडमिशन हमारे ही क्लास में हुआ है। अच्छा, तब तो बहुत मजा आएगा। अउ ओकर संगवारी ठन ठन, ओकरो का इंचे एडमिशन होय हे या? होय होही, त तैं कइसे कर डरबे रे? मैं काहीं नइ करों या, अच्छा हे कहत हों, बेचारा हा। ये हमरे क्लास में पढ़थस या? ए स्वीटी, आ गया तेरा हीरो, राजा छत्तीसगढ़िया। अरे हर राजा, देख तो, काली वाले टूरी मोला कइसे टाटा करत हे, मोला कइसे कइसे लागत हे भाई। कॉलेज तैं पढ़ाई करे बर आए हस धन फेटियाली करे बर आए हस? यही तो कॉलेज के असली पढ़ाई हे यार। अरे दादा रे, का कर डरो राजा, वो दे टूरी मोला चुम्मा दिस भाई। अबे वो तोला हवा में चुम्मा देथे त साले बइहा गे हस, कहूँ सही में चुम देही त मरी जबे का रे? सही में मर जाहूँ भाई, माँ कसम। चुप बे। अरे दासड़ा रे, लव लेटर हे भाई, यहाँ दिल दिल घलो छपा हे बे, पढ़ के सुना। अबे मोला। पढ़ ना बे। मेरे दिल के आईने में तस्वीर है तुम्हारी, कैसे कहूँ जुबां से जो दर्द है हमारी। तुम प्यार की नजर से एक बार देख लोगे, समझेंगे इस जहां में कुछ कद्र है हमारी। अब तुम्हारे बिन एक पल भी जीना मुश्किल है मेरे जानू, तुम्हारी प्रियतमा। अरे यार राजा, अइसन मौका बार बार नहीं मिले यार। तहूँ भेजना हवाई जहाज। काश मोला कोनो टूरी इसने हवाई जहाज भेजतिस ना, त मैं खुदे ओकर तीर उड़ा के चल देतेंव। जल्दी लिख ना बे। मैं नहीं लिखंव बे। ते नहीं लिखत त मैं लिख देंव का भाई? चुप बे। सही में लिख दूं का बे? हैं? ठीक हे, लिख देथंव। उहू का याद रखही। नेकी अउ पूछ पूछ। ए दई। अरे स्वीटी, जल्दी पढ़ ना, क्या लिखा है उस हैंडसम ने? जइसे संग अमर हे दारू पउवा के, वइसे तोर मोर जोड़ी गोबर झउहा के। मन के आईना म रखेंव तोला सजा के, दिल के खरही म गांजेंव छेना बना के। भइसा पोगराय अउ तोला हे बुलाय अउ गोल्लर के होगे सुधबुध नास। तोरे नाम तो बता दे गोबरहिन झकास। गुस्सा रिसाई करे करेजा क्रॉस, अब नाम तो बता दे गोबरहिन झकास। आगी दूनों कोती बरोबर लगे हे मोर बुलबुल, जस तोर हाल तस मोर हाल। बस एक चुम्मा के अगोरा में तोर बइहा पगला दीवाना। ए, जा ना रे, एक चुम्मा दे दे, गोबरहिन झक्कास। तू चुप कर, इसको तो मैं मजा चखाती हूँ। ए, ए, you nonsense गंवइहा, तेरी हिम्मत कैसे है मुझे ये लव लेटर लिखने की? और तूने मुझे गोबरहिन टूरी कहा? हाँ, कैसे और ब्यूटीफुल अंग्रेज के औलाद, तोर कैसे हिम्मत होइस मोला लव लेटर लिखे के? वो लव लेटर मैंने तुझे नहीं लिखा था, इस टुनटुन ने लिखा था उस ठन-ठन के लिए। इसको उड़ाना नहीं आता था, इसलिए मैंने इसे उड़ा कर फेंका था। त मैं ह तोला कोन से लव लेटर लिखे रहेंव? वो तो ठन-ठन ह लव लेटर लिखे रहिस टुनटुन ला। अउ उहू किहिस मोला कि मोला उड़ाए बर नहीं आय, तेखर सेतिर मैं ओखर सेतिर उड़ा देंव। कैसे रे ठन-ठन? हाँ, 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 हाँ। ए, ओवर स्मार्ट। ए, और गोबरहिन। ए! ए! रहीमन धागा प्रेम का मत तोड़ो चटकाए, टूटे फिर ना जुड़े, जुड़े तो गठ पड़ जाए। बैठ जाओ प्रेमियों, बैठ जाओ। कवि कहते हैं कि दो प्रेमियों के बीच टेंशन का कोई काम नहीं है, क्योंकि अगर खींचतान हुआ तो प्रेम का धागा टूट जाएगा, और जब प्रेम का धागा टूट जाएगा तब क्या होगा? प्रेम के धागे में गांठ पड़ जाएगा सर। हाँ, और प्रेम के धागे में गांठ नहीं पड़ना चाहिए सर। जो घट प्रीति न प्रेम रस, पुनि रसना नहीं नाम। ते नर पशु संसार में उपजि मरे बेकाम। इसीलिए कहता हूँ, लड़ो मत, लड़ो मत प्रेमी, प्रेम करो, प्रेम। इस प्रेम में इतनी शक्ति है कि वह वृद्ध को भी युवा बना देता है। सर, घंटी बज गे, बाकी के प्रेम ला कल कर लेबो सर, आपके पीरियड खतम होगे। इस घंटी को भी अभी बजना था। कितना अच्छा सब्जेक्ट था, प्रेम। सर, मैडम वेट कर रही है आपका प्रेम करने के लिए। सॉरी सर, क्लास लेने के लिए। कहाँ है मैडम? अजी आजू बाजू गोल गोल, अजी आजू बाजू गोल गोल अउ बीच मा ठड़िया। आगू डहार ह सुल्लू तब मोर संगी, अउ पाछू डहार चकरा। हट, हट, गलत बात। हैं? चार महफिल के बीच में गारी मार खवाबे का? मार तैं खाबे। काबर? मोर ले। यहाँ का गोल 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 गोल? तोला गोल गोल एके ठन चीज ह दिखथे। हैं? त हैं? अइसने कहिबे का? तोर दिमाग म खराबी हे बाबू। अच्छा? हाँ। गंदगी भरा हे? गोबर भरा हे, बस्सात हे। आ, थू। सूंघ डरे? चांट घलो डरे तइसे लागत हे, तभे थूके हस। हैं, तैं ना, तैं मार गारी खवाबे, हट। अरे मार गारी मैं नइ खवांव बाबू। कइसे? तोर दिमाग म खराबी हे। अच्छा। मैं तो तोला सीधा साधा बात ला बोलत हंव। बोल भला। गाड़ा ला देखे हस? हाँ। गाड़ा, गाड़ा। गाड़ा ला देखे हस? हाँ, हाँ। ओखरे बात करत हंव भइया। गाड़ा के बात। कैसे, कैसे? अरे आजू बाजू गोल गोल। अच्छा, दूनों डहर चक्का हरे, बैझा। हाँ। अरे आजू बाजू गोल गोल अउ बीच मा खड़िया। पोटिया। पोटिया, पोटिया। हाँ, हाँ, थड़िया हे, थड़िया हे। अउ आगू डहर ह सुल्लू मोर संगी। हाँ, हाँ, हाँ। अउ पाछू डहर चकरा। एकदम जोरदार बात बोले संगी, हाँ। मोरो नाम ला सुनबे, आजी भौजी के देखेंव, पड़ोसी के देखेंव, आजी भौजी के देखेंव, पड़ोसी के देखेंव, अउ देखेंव कुटुम परिवार के ला। का देखे रे बाबू? अजी आखिरी आखिरी मा अपन दाई के देखेंव, हाँ, नहीं देखेंव अपन बाई के ला। कैसे आदमी अस जी, बाई के ल नहीं देखे? जान भला जान, जान। तैं मार खाबे अउ महूं ल खवाबे। हाँ? अतका जनता जनार्दन बइठे हे, कुदा कुदा के मारही, हाड़ा गोड़ा कुछु नहीं बाँचही बेटा तोर। तैं आगू भाग, मैं पाछू भागत हँव। चल भागी। डर्रा गे रे, डर्रा गे रे। सच बात हे, सच बात हे। त मार खवाबे यार। नहीं, हम बतात हन जी। देख, पड़ोसी के देखेंव, भौजाई के देखेंव। का देखे तेला पहली पहली? अरे पड़ोसी के आदमी मर गे त रांड़ी होगे पड़ोसिन हा। हाँ, ओला देखेंव। हमर भाई मर गे त हमर भौजाई रांड़ी होगे, तेला देखेंव। अउ आखिरी आखिरी में हमर ददा मर गे त हमर दाई के रांड़ीपन ला देखेन। अउ हम मरबन त हमर बाई के रांड़ीपन ला कोन देखही, जान भला। ठीक बात। कैसे लगी? अब तैं मोरो बात ला सुन। बोल, बोल। ये दे चोरिया लगा ले बांस, बांस के, ये दे चोरिया बना ले बांस, बांस के। ये दे चोरिया बना ले बांस, बांस के, ये दे चोरिया लगा ले बांस, बांस के। ए, ये दे चोरिया लगा ले बांस, बांस के, ये दे चोरिया बना ले बांस, बांस के। ये दे चोरिया लगा ले बांस, बांस के, ये दे चोरिया लगा ले बांस, बांस के। ये दे चोरिया बना ले बांस, बांस के। ये दे चोरिया बना ले बांस, बांस के। ओ, ये दे चोरिया बना ले बांस, बांस के। हाँ, ये दे चोरिया बना ले बांस, बांस के। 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 ओ, ये दे चोरिया बना ले बांस, बांस के। सब झन सूत गे तइसे लागत हे। हाँ? छोटे मालकिन, छोटे मालकिन, मैं भूत नो हंव, मैं बंसी हंव, बंसी, बंसी। हाँ? बंसी तैं? हाँ, अतेक रात के कहाँ ले आवत हस? अउ तोर चेहरा? ओ, काय छोटे मालकिन, मैं नाचा म गे रहेंव, उहाँ ले आए म देरी हो गे गऊ। अच्छा, सुन ना, वो कोनो ल बताबे झन, मैं तोर हाथ जोड़त हंव, मैं तोर पाँव परत हंव। ठीक हे, ठीक हे। रात के त नाचा पार्टी करथस, लेकिन बिहनिया ले कुंभकर्ण कस झन सूतबे। हाँ, नहीं सुतंव, लेकिन बड़े मालिक ले झन बताबे, हाँ? नहीं बतांव, तैं जा। पक्का? जा। झन बताबे। ओ बताबे, सोच।